भाई लोग, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के अपन ब्लॉग की शुरुआत होथे एकदम सुंदर से। और देख सकते हो पीछे घाम भी नहीं निकले, मतलब धूप भी नहीं निकले और पूरा बादल छाए हे। अपन मन घूमत हन भाई अपन गांव में सुबेरे सुबेरे, क्या ही तो माहौल है एकदम चिल्ड। और अभी तो लइका मन के स्कूल बिस्कुल भी लगे ला चालू हो गए हे, तो सब स्कूल जा रहे। खैर अपन मन तो भाई अपन ऑफिस करा पहुंच गए हन। और ये देख सकते हो अपन ऑफिस के लोकेशन, यहाँ पास कपड़ा दुकान खुलने वाला है भाई कान्हा भाई के। और ये रहिस भाई स्वीट चाइल्ड स्कूल, यहाँ पास तो बहुत झन लइका मन भी पढ़थे और यहाँ के स्कूल लगे ला भी स्टार्ट हो गए। तो अभी ये साइड लगे देख सकते हो। बाकी तो अपन तैनात में अपन लोग आगे चल रहे हैं भाई, क्योंकि थोड़ा घूमते हैं भाई गाँव को, बहुत दिन हो गया। अभी रायपुर में थे 2 महीने से, तो अभी मतलब आए हैं रायपुर से, तो चलो फिर घूमते हैं, फिर दिखा कर आऊँ। तो भाई लोग अभी हमन पूरा घूम के आ गए हैं, एकदम फुल माहौल रहिस भाई, घूमे ला गे रहेन त। अभी तो फिलहाल हमन फिर से आ गए हैं अपन ऑफिस के लोकेशन में। यहाँ पास कान्हा भाई के देख सकते हो किराना शॉप हवे, और यहाँ पास जस्ट एक ठो कपड़ा शॉप खुलने वाले कान्हा भाई के। और ये वाला रोड हरे भाई अपन मतलब छिरहा से जो नवागढ़ जाथे मेन रोड, वही वाला रोड हरे। बाकी तो अपन डीके धुमाल के यहाँ पास ऑफिस देख सकते हो। बाकी तो अभी ऑर्डर वार्डर ले ला भी चालू कर डले हन गणेश के, तो जेन ला भी हमर गणेश के ऑर्डर देना हो भाई, तो देख सकते हो ये बार पूरा नया सिस्टम, नया गाड़ी, नया साउंड और नया कलेक्शन के साथ अलग से माहौल अपन ला देखे ला मिलही। तो जेन ला भी भाई एकदम तगड़ा वाले माहौल चाहिए, ये बार तो फिलहाल में अपन जितना भी धुमाल हवा ना भाई, पूरा ऑल टोटल रायपुर, दुर्ग और भिलाई के ही ऑर्डर काटेन हमन हा, अपन लोकल ऑर्डर काटे नहीं हन, काबर कि ये साइड बहुत हो गए भाई ऑर्डर अभी कुछ नया। और ये से देख सकते हो भाई हमर जेन धुमाल रहिस हे ओकर नेम बोर्ड हवय लाइटिंग वाला। तो ये बार सब चीज़ चेंज होने वाला है। तो आप मन ला भी अगर माहौल चेक करना है तो डेली के डेली मोर ब्लॉग में बने रहू, काबर कि मैं डेली के डेली यूट्यूब में फुल ब्लॉग डालने वाला हूँ। तो गाइस आप मन ला एक चीज़ बताए ला ही भूल गए रहेंव, जब हमन घूमे ला गे रहेन ना भाई, तो अपन मन देख सकते हो नाश्ता वगैरह लेके आए हन। तो सुबह की शुरुआत कुछ नाश्ता के साथ हो जाए भाई। तो देख सकते हो ये छोटे वाले समोसा मात्र, मतलब आप मन ला लगथे कितना रुपया के होही, कमेंट में बताओ। हमर तरफ ही ना मात्र मात्र 1 रुपया में मिल जाथे भाई। तो जेन ला भी खाना होही ना हमर गाँव आ सकते हो, 1 रुपया वाले समोसा हरय। तो कैसे लगत भाई बताहा, बाकी स्वाद एकर अच्छा रहिथे, 1 रुपया के हिसाब से बहुत ही बढ़िया रहिथे स्वाद। तो भाई लोग देख सकते हो हमर बारी से एकदम मीठा मीठा जाम लाए हे हमर घर वाले मन ह, ओकर साथ ही बहुत ही तगड़ा पक्का पक्का आम लाए हवय। तो ये वाला जो हवय भाई देख सकते हो मीठा मीठा जामुन है, मस्त ब्लैक कलर में है। तो चलो देखथन भाई का करत घर वाले मन हमर। भाई काकर बारी के जाम है दाई हो, काकर बारी के जाम हो। जग्गा मन के बारी के। तो देख सकते हो भाई यार, मौसम भी एकदम तनात बनत हे। चलो घूमे उमे चलबो भाई, अपन मन बेमेतरा जाबो। चलो फिर। तो भाई लोग अभी शाम हो गए है, काबर कि दिन में मैं थोड़ा तबीयत खराब रहिस तो सो गए रहेंव, तेकर नाम से वीडियो वगैरह बना नहीं पाए हूँ। तो अभी शाम में देख सकते हो मौसम एकदम ईडन गार्डन टाइप का हो गया है। और अभी हमन चौक में हन, काबर कि मार्केट है तो थोड़ा बहुत पब्लिसिटी हो रहा है इधर। और दादू भाई के तैनात वाले शॉप में है। तैनात। और इधर मस्त जेन ला भी कुछ भी सामान चाहिए ना, तो मतलब फल वगैरह जेन भी है और नशाबत्ती के जेन भी सामान है, आमा फल वल जेन भी है, तो यहाँ पास अपन नवागांव कला चौक में मिल जही। तो जस्ट है अपन ऑफिस के जस्ट सामने में है, तो अपन ला भी अगर लेना होही तो भाई से कांटेक्ट कर सकते हो। तो भाई लोग अभी रात भी हो चुके हैं, मार्केट साइड से हमन घूम के आ गए हैं। एंड अभी अपन मन जाबो भाई कवर्धा, एक नया मूवी लॉन्च होए हे, मतलब रिलीज होए हे छत्तीसगढ़ी वाले, तो ओला देखे बर जाबो, तो ओकर रिव्यू आप मन ला देबो, कैसे मूवी का है, ए टू जेड सब चीज डिटेल देबो आप मन ला। तो है ना, पान वाला बाबू। तो भाई लोग अभी अपन मन पहुंच चुके हैं पिपरिया शहर में। पिपरिया शहर। तो भाई अपन मन हन पिपरिया में और यहाँ देख सकते हो भाई, नजारा हवय। जैसे चीज बने हवय भाई, जेन मस्त देखे के लायक हवय। तो यहाँ इग्नोर मारा भाई, कुछ तो बने हे। और ये हरे सामुदायिक स्वास्थ्य केंद्र हरे, ये हरे अपन नगर पंचायत पिपरिया के। और आगे चलबो तो अपन मन ला गेट देखे ला मिलही भाई, पेट्रोल टंकी के जस्ट बाद में हमर। तो गाइस अपन मन के गाड़ी में भाई फ्यूल नहीं है, तो अभी हमन जाथन भाई फ्यूल वगैरह डलवाए बर। तो चलो फिर चलते हैं। डीजल देते। तो चच्चा के टंकी ल देख सकथो भाई, फुल होवत हे। भाई मेर बहुत ज़्यादा पैसा हवय, फुल वुल करा टंकी ल देख सकत हो। ज़्यादा टाइम हो गया यार, लेकिन टाकीज बंद हो गए ना, है ना? काबर कि 9 बजे के सोए, 10 बज गए हमन ला पहुँचत ले, टाइम हो गया चाचा, पूरा खेल खतम हो गया आज के। तो हमर किस्मत खराब है भाई, पूरा दरवाजा गेट सब लग गए है, टाइम ज़्यादा हो गया ना, 10 बज गए यार, पूरा सिटी ऑफ हो गए, देख सकत हो पूरा बंद हो गए। खैर, सब चीज तो बंद हो गए भाई। अभी कवर्धा में का का चीज देखे लायक है, चलो आप मन ला मैं दिखाता हूँ। तो ये हवे भाई हमर, देख सकत हो शिवाजी महाराज के मस्त किला विला के साथ में मस्त बने हवे। और इधर आके जस्ट जाबो भाई तो हमन ला हनुमान वाटिका देखे ला मिलही, जो कि जस्ट हमर महामाया मंदिर के सामने बगल में हवय। तो भाई लोग देख सकत हो, ये हवय हमर हनुमान वाटिका, हनुमान जी के मस्त वायरल वाले ट्रेंडिंग वाला मूर्ति बने हवय। ये भी लॉक हो गए भाई, ज़्यादा टाइम हो गए, हमर किस्मत आज ज़्यादा ही खराब है कुछ। तो यहाँ पास तो कुछ नहीं है भाई, चलो अभी घूमथन फिर निकलबो घर जाए बर। तो गाइस, ये वाला अभी कवर्धा के ट्रेंडिंग नया वाला चौपाटी बने हे, जो बहुत ही तगड़ा लुक में है भाई, बहुत ही ज़्यादा, मतलब जेन भी पब्लिक भाई वो साइड रहत रहिस हे पुराना चौपाटी में, ओमा के पब्लिक मन पूरा ये साइड है भाई, फुल माहौल हवय यहाँ के चौपाटी में। तो मतलब आसपास के सब शहर से बढ़िया तो भाई यही के चौपाटी हवय, मतलब बेमेतरा के भी चौपाटी से बढ़िया अपन कवर्धा के चौपाटी हवय। तो फाइनली गाइस, अपन मन निकलत हन घर जाए बर, काबर कि यहाँ के मोबाइल ठंड, मतलब माहौल ठंडा हो गए, मोबाइल है नहीं। कल एक बार फिर से आबो भाई, काबर कि हमन ला मोबाइल वगैरह कुछ कुछ सामान लेना है हमें। तो अभी के लिए फिलहाल इतना ही भाई, ब्लॉग कैसे रही भाई, कमेंट में बता।